आही सिंध मुंहिंजी मां हिन सॾे अवामी न्यूज़ आही सिंध मुंहिंजी मां। नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मिठी मां ख़बर ॾींदा हलूं त थर पार्कर जे मिठी शहर समेत थर जे नंढनि वॾनि शहरनि में अवामी न्यूज़ जे ॾिनल सॾु क़ौमी काज खे भरपूर तरीक़े सां मल्हायो पियो वञे ऐं अवामी न्यूज़ जे सरवाण अब्दुल रज़ाक राजपूत खे जस पेश कयो पियो वञे, जंहिं सिंध जी सकाफ़त मल्हाइण जो सॾु ॾिनो आहे। सिंधी कल्चर डे मल्हाए रहिया आहियूं, जंहिंमें जेको असां गॾु थिया आहियूं अवाम आवाज़ जे सॾ ते, जंहिंमें मुख़्तलिफ़ तंज़ीम समाजी जेके तंज़ीमूं आहिनि, सियासी तंज़ीमूं आहिनि, उन्हनि सां गॾिजी असीं क़ौमी ईद मल्हाए रहिया आहियूं। सॼी ज़िंदगी थर पार्कर में बि असां वॾे जोश जज़्बे ऐं वलवले सां ई क़ौमी ईद मल्हाए रहिया आहियूं। असां ईद वांगुरु मल्हाए रहिया आहियूं ऐं अॼोको ॾींहुं हर साल जा मल्हाईंदा रहंदासीं। सकाफ़त असांजी 50,000 साल पुराणी रवायत आहे। असां हर साल मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।